भाई सा, थे फालतू री जिद मत करो, माँ तो म्हारे हिस्सा में आई, मैं माँ ने राखूं। कह दियो, मैं माँ ने राखूं, तू बापा ने राख दे। अरे मैं नैनको हूँ, मैं माँ रो लाडलो हूँ, माँ हमेशा म्हारो घणो राखे, माँ म्हार कने ईज रही। अरे देवर जी, इत्ता ही म्हां कोई वेंडा कोनी है, जाणू कोनी कोई मैं। कां वास्ते थे हाउजी ने राखो रिया? कियो ही दे वही देराणी, हिका दिया, कान भर दिया के ओ हो, अपुर तो नी हाउजी ने ले जाओ, कोई नी, बैठा बैठा रोटियों करी, टाबरों ने राखी, हिंडो दई। डोकरा रो कोई है, डोकरा हैंग दिन हुता रही। अबे इनो कोई नी हल जोतीजे, नी कोई वेरा रो काम वे, नी कोई खेतों रो काम वे, नी कोई कमावण जावीजे। जको जावो थे के, हाँ, हाउजी ने ले लो, ये तो म्हारो काम आई, बैठा बैठा खाई कोनी, ने तो कमाई थोड़ो घणो करो, काम करी जको कोई नी। जेठाणी सा, थे कौन सा दूध रा धुलियोड़ा? थे पछ कोई होसो रिया? थे अण वास्ते तो हाउजी ने राखणो चाव रिया। म्हारे तो हाउजी रो लाड है। पूछो हाउजी ने, हाउजी खुद कियो है तो म्हारे हाथे रही। हाँ, ये तो कहीस के, तू तो मीठी मीठी बोल ने इन्होंने वस में कर लिया भाई। हाँ, जको अबे थारे वालों बोलीस के, हाउजी तो म्हारे हाथे रही। थोने कह दियो भाई सा, म्हारे हाथे माँ रही, म्हारे माँ सीजे पहला। अरे कोई हाका हुमा मांड्यो है? देखो काको सा, मैं तो इतो ही कहूँ, माँ म्हारे हिस्सा में आवणो सीजे। माँ रो म्हारे घणो लाड है, मने म्हारे माँ पहला सीजे। वाह, अबे यूं करो, थारे माँ पहला सीजे, तो यूं बताओ, थारे दोई रे कितना टाबर है? काको सा, म्हारे एक छोरो ने भाई सा रे एक छोरी। बा सा इनो कने जाई, तो बा सा री सेवा करन तो कोई तो सोरो सीजे। अबे वो तो कोई हैंग दिन कने रहे कोनी, वो तो धंधा माथे जाई। थारो भाई वो धंधा माथे जाई, जण पर छोरो सीजे, जो छोरो थारे है, यूं कर, इन छोरा ने अने थारे मोटोड़ा भाई अठे मेल दे, जको बा सा वठे रह जाई ने छोरा ने वठे राख दी। कोई के बा कने तो सोरो सीजे, लुगाई बेरो कोई करे वठे। ओए, मैं म्हार छोरा ने दे दूं? अरे काको सा, ओ केड़ो न्याय? म्हार छोरा ने दे दूं? घणो दोरो मोटो कीधो, छाती छेप छेप ने 10 साल विया, इन कदी आगो कोनी कीधो खुदू। कीकर दे दूं अने? बेटा, थने 10 साल ईज विया है खाली थारे बेटा ने छाती छेप ने मोटो करने। थारे पापा नी 45 साल विया है, थने 30-30, 45 साल विया है, हैं? थने इतना दोरा मोटा कीधा है, पढ़ाया लिखाया, पालिया पोसिया, मोटा कीधा, थारो ब्याव कीधा, हैं? कोई काम कोनी कीधो, ने आज थे विनोने अलग करो रिया। अरे, दोई धणी लुगाई ने अण उम्र में अलग करो रिया, थोड़ो घणो तो लाज हरम है कि नी है थोने? आज थोर टाबर आगा कोनी वे रिया, थोर माँ बाप थे, थे थोर माँ बापों ने आगा करो रिया। अरे वाह रे वाह, कोई मांगे, ये कोई मांगे? दो रोटियों, हाँ, दो टाइम री रोटी, थने वो ही देवे तो जोर आवे कोई। तो दोई जणा ने क्यों आगा करो बुढ़ापा में? वाह काको सा, अबे तो ज्ञान मत दो। वैसे मैं एकलो कोई राखूं कोनी। इने कोई जणे के मोटा भाई, मोटा भाई, क्यों मोटा भाई रे एकला माँ बाप सीजे? अण वास्ते अबे नी, एक मोटा भाई रे अठे जाए तो एक नाना भाई रे अठे जाए, अबे दोई जणा अलग अलग। वाह भाई वाह, आसा थोने मोटा कीधा। वाह, ये ईज दिन देखना था अबे। बा सा, थोने म्हां घर री पंचायत करा री जरूरत कोनी। अब भाई, मैं तो भलो ईज कह रियो तो जो कियो, ने जो थोने म्हारी बात नी माननी है, तो मैं क्यों म्हारो मुंडो दुखाऊं, मैं तो म्हारे जाऊं। एक बात तो बा सा सही कहन गया, मैं तो म्हारे धंधे जाऊं, बा सा कने एक आध सोरो सीजे, जण सोरो थार कने ईज है, जको थू बा सा ने ले। हाँ, हाँ, जेठाणी सा पूरा पूरा हिकान मेल्या थाने के हाँ, मासा ने अटने लई जो, जको रोटियों पोई बैठा बैठा। तो थारे घरे काम कोनी करी कोई, हैं? के थू इनोने पलंग माथे हुतो हुतो ने फलको दे, गरम गरम जिमाड़ी। छोरो, यूं लड़ीजो मत, यूं करो थे, मने तो टुपो देने मारो पो। हुणो के यूं को, सोरो है थोरा, यूं क्यों करी? बोला रो थोड़ो ध्यान राखो। पसे मैं तो दोयों रे कोनी सीजूं, जणे मैं कोई करूं पसे? अरे मैं तो लाड घणो राख्यो, मैं थोर ज्यूं हाका थोड़ी करती, थोर ज्यूं गाले थोड़ी बोलती। जणे आज देखो दोई बेटा म्हारे वास्ते कहे के माँ ने लऊं, माँ ने लऊं। मासा, थे तो म्हारे हाथे ही सालो, थे तो म्हारे ही घरे रो। अरे थोने इनो जेठोणी सा रे हाथ रा दाई कोनी आवेला, नी इनो गाबा सोखा धोवे ने नी इनो काम कोई सोखो वे। वाह, वाह, तू घणा सोखा काम करी जको। यूं कह नी, तू तो नी फोकट रा नौकराणी लेखना चावे। जेठोणी सा, जबान ने संभाल ने बात करो। सासू जी है म्हारे माँ रे बरोबर। नौकराणी कीकर को रिया? वाह, अबे मैं थने जाणू कोनी कोई। मीठी मीठी बोले जको, मीठी सूरी। ऐसा देखो, माँ म्हारे हाथे हाले, थे बापू ने लेगो, ने बापू ने राखो। कह दियो, माँ तो म्हारी साथे हाली। पापा, बड़ा पापा, मैं एक बात पूछूं? आप तो दो दो भाई हो नी, तो एक आपरे नी माँ ने राख लो, एक बापू ने राख लो, पर मैं तो एकलो ही सूं, तो मैं माँ ने राखूं, जे बापू कठे जाई? बापू थे तो है नी यूं करजो, कठी है नी वृद्धाश्रम में कठी मंदिर में जान बैठ जीजो। छोरा, ओ कोई कह रियो तू? अरे बापू, आप तो रीति रिवाज काढ़ियो नी के एक रे कने माँ रही, एक रे कने बापू रही, तो पछे मैं तो एकलो ही सूं, जणो मैं यूं कियो। बेटा, बापा नी, माँ बाप यूं थोड़ी बात करे। माँ बाप तो देवता है, देवता। भगवान ने नी अपोने सेवा रो अवसर दीदो, आ तो बहुत बड़ी बात है। तू माँ बाप री सेवा करजे बेटा, तू घणो अने आगे जाई, तू घणी उन्नति प्राप्त करी, थने घणे रुपया, धन, लक्ष्मी, घणे वैभव आई थारे। आज पछे कदी आड़ो मत कहीजे था बापा ने। दादीसा, मैं इतो कियो, आपने इतो बुरो लागो, ने जद पापा बड़ा पापा कणेक रे एड़ी लड़ाई करे रिया, थोने अलग अलग करे रिया, मैं नी राखूं, तो थोरो जीव कितो बळतो वे, दादोसा ने केड़ो लागे? हेंग आपरो इस केवे के आपने राख लो। मने ठा है, मम्मी ने बड़ी मम्मी ने दोई वही चावे के आप आ जाओ ताकि आप काम करो। मम्मी ने सुबह पापा हूँ बात करतो हुणियो तो मम्मी कह री थी के नी, दादीसा ने इस लेजो, वे ना रोटियों पोई दई, बैठा बैठा नी हाक वंदाणो है, थोड़ो घणो घर रो काम है, टाबरिया ने राखणा पर करी। हाँ, मारा पापा मम्मी भी यही बातों कर रिया था, मैं भी हुणियो तो। दादोसा दादीसा, मम्मी पापा नी चावे कि आप हाथे रेवो, तो बस काम चावे। छोरा, थारी जबान घणी हाले, लपड़ लपड़ करे, जबान काट दूला। चुप रे, चुपचाप माई जा। हाँ, बड़े मम्मी, थे अबे माने चुप करा दो, पर जो आप करो रिया, वो इस तो मो देखो न वो इस तो मो हीको। जो आप थे आज व्यवहार करो रिया थोरे माँ बाप रे हाथे, वो इस व्यवहार मो काले थोरे हाथे करो, तो पछे थोने बुरो क्यों लागे रियो? अगर बुरो लागे तो थे दादोसा दादीसा हाथे एड़ो व्यवहार क्यों करो रिया? टाबर सही कह रिया, जद अपो रे हाथे एड़ो वई जणे अपो ने केड़ो लागेला, अपो कोई करो रिया। हाँ भाई साहब, अपो कितनी मोटी गलती वे जाती, ये तो अपो टाबर देखो कितना समझदार है। पापा, मने नी ओई सिखायो, हमेशा स्कूल में भी केवे, जो है नी अपो रे हाथे व्यवहार अच्छो नी लागे अपो ने कि अपो रे हाथे कोई एड़ो व्यवहार करे, तो वो व्यवहार अपो ने दूसरा हाथे भी नी करनो चाहिए। जद थे ओ नी चाहो कि थारा टाबर थारा हाथे एड़ो व्यवहार करे, तो पछे थे दादोसा दादीसा हाथे एड़ो व्यवहार नी करनो। बापू, आप मारे हाथे हालो, मैं माँ बापू ने दोनों ने हाथे राखूं। इन उम्र में इन्होंने अलग नी करूं। अरे छोटके, तू रेवा दे, बापू ने माँ मारे हाथे हालीला। थोने कियो नी, बापू माँ मारे हाथे हालीला, मैं सेवा कर लोला। देवर जी, सेवा तो मोरे भी चीजे, मैं करो सेवा। बड़ा पापा, काकोसा, अबे भी आप आपरी मर्जी चलाओ रिया। आपने तो ना दादोसा दादीसा ने पूछनो चीजे कि वे कटे रहनो चावे, वे जटे रहनो चावे रेवे, दोई घर आपना इस तो है। बेटा, मने माफ कर दे, तू कितनी समझदार है। अक्कल माथे तो मारे भाटा पड़ियोड़ा था, मैं थने हमजा री थी, थने हिका री थी, तू एकदम सही कह री है। अबे नी, मासा न बासा जटे जाए नी, वटे रही। माँ बापू, अबे नी, आपने जिता दिन छोटकिया रे अटे रहनो, इने रहो, अपने नी, अपने घरे रहनो तो अपने घरे आ जानो नी। अबे कोई टाइम नी ने कोई यानी समय नी के इता दिन अना रे अटे रहो, इता दिन के कोई अलग अलग नी। आप हाथे ही रेवो, आपरे जटे रहनो वटे रेवो। आज मारा ननकिया टाबरिया, मारा मोटोड़ा टाबरिया ने सीख दे दी। अबे थे बरोबर बात कर रिया। तो माँ बाप कोई चीज नी है कि बंटवारो कर लो कि मारे कने माँ रही न मारे कने बाप रही। अरे इन बुढ़ापा में इन्होंने अलग मत करो। ने इन्होंने जटे मर्जी आवे वटा दिन रेवो। क्यों थे टाइम किताक दिन रा है, 4 दिन रा है, सेवा मिले री है, नसीब री बात है, करो। वीडियो अच्छो लागे तो आगे ते आगे शेयर करनो बिल्कुल मत भूलजो। धन्यवाद।